मन हाचवजो मन जिरवजो मारू व्याण जारवजो उखाडी तलवेर सु सोनाळी बंदूक सु जुनी वाडलो फडको सु अकलीनो मुंबारो सु सेजनो गोरो सु मन हाचवजो मन जिरवजो मारू व्याण जारवजो उखाडी तलवेर सु सोनाळी बंदूक सु जुनी वाडलो फडको सु अकलीनो मुंबारो सु सेजनो गोरो सु मन हाचवजो मन जिरवजो मारू व्याण जारवजो उखाडी तलवेर सु सोनाळी बंदूक सु जुनी वाडलो फडको सु अकलीनो मुंबारो सु सेजनो गोरो सु मन हाचवजो मन जिरवजो मारू व्याण जारवजो उखाडी तलवेर सु सोनाळी बंदूक सु जुनी वाडलो फडको सु अकलीनो मुंबारो सु सेजनो गोरो सु मन हाचवजो मन जिरवजो मारू व्याण जारवजो उखाडी तलवेर सु सोनाळी बंदूक सु जुनी वाडलो फडको सु अकलीनो मुंबारो सु सेजनो गोरो सु मन हाचवजो मन जिरवजो मारू व्याण जारवजो उखाडी तलवेर सु सोनाळी बंदूक सु जुनी वाडलो फडको सु अकलीनो मुंबारो सु सेजनो गोरो सु मन हाचवजो